पोलीस हे पोलीस हे बो आमच्या बायलांक आमच्या देवा घे बो आमच्या देवाक आमकां पाया पडोवंक दिना हे कसले हे आतां कशें काय हेंचे तुमीच सांगा मिडियावाले हे पळय हे सगळे हे पळय लोक हे पोलीस हे बो आणि ह्या बॉयज पोलिसांनी आमची जी बायलां आली तांकां आडयल्या हे सगळे पोलीस